नमस्कार दर्शक बंधु, प्रार्थना लाइफ रो भिन्न स्वादर शिक्षा भित्तिक जुगोपयोगी नूतन कार्यक्रम प्रज्ञा पुराण रो पवित्र अगणा को आपण मानकर दिव्य चेतना को सुस्वागत। दर्शक बंधु, आज सुंदर कथाटी आम शुणा जहाँ आम समस्त प्रयोज्य। कौन सी कथाटी ना बाल्य विवाह एक सामाजिक कलंक। आज्ञा सत कथा, किंतु आजिकाली से कलंक केते आगू बढ़ीगलानी कहीं कहीपर। कारण आग काल बाप माँ मैंने जबरदस्ती बाहर करुले, किंतु एबेका छुआ चिंताधारा छोट बेलू बाहर कि निजे फेराई जाती। देखो ये काँ भा क्वचित रे कहीं जनकर परिपक्व मस्तिष्क नथिब छोट बेलू ए रास्ता को पलि जाउछंदी। किंतु ये जो कुप्रथा थिला आजिकाली से माने बुझी पारि नाती। जे कम बयस कुमारी बयस विवाह पाई चिंता करुछंदी से तांको भविष्यत कथा बुझी पारनाती। 100 वर्ष जीवन रे पड़ीची निजको टिके निज जगार ठिया करवा दरकार, निजको टिके बुझीवा दरकार, निजको टिके विश्लेषण करवा दरकार। मु काहेकि आसीची, मु नारी हेले भी मो भितर किछि करिवार अछि। एते जल्दी कोन केवल विवाह होई जिवो। ये जो बाल्य विवाह प्रथा थिला आगुरु, ये बाल्य विवाह प्रथा रे पिला पढ़िया को चाहती झीटी ताकू पढ़िया को न देकर विवाह कर दियंती। ये जो कुप्रथा थिला ये गोटे सामाजिक कलंक थिला, ये सामाजिक व्याधि थिला। आज्ञा सेटा बे बदल जाइछि। पाठ पढ़ा अवस्था रे पाठ पढ़ुथिया समय रे अन्य का सहित माने बाहागर पई की प्रिपेयर की पळुछंती। एसीवा कहले सी गोटे दीटा सेटा को देखा जीवनी 1% को देखा जाएनी, हमको 70% को देखा जाए। किंतु आजिकाली समाज टिके कलुषित आड़ को गला बेलू सीना आम माइंड टिके दुर्बल होची, किंतु विवाह आजिकाली हो नाही। ये कलंक को उठेला किए? दर्शक बंधु, आज सुंदर कथा अछि, निश्चित शुणिबा। ता पूर्व आसंतु आमे भी टिके प्रज्ञा पुराण रे किछि समय निजको हजेई दबा। ये मन सुनारी सुनारी प्रज्ञा पुराण विचार, मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार, मन सुनारी सुनारी प्रज्ञा पुराण विचार, मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। संस्कार संस्कृति अटे हार आधार। मन सुनारी मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार, मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। कली जुग मानवक कल्याण पाही नारद को प्रभु देले मर्ते पठाई, नारद को प्रभु देले मते पठाई, नारद को प्रभु देले मते पठाई। समाज सुधारिब साधु सन्थे कहिब, समाज सुधारिब साधु सन्थे कहिब। प्रज्ञा पुराण अटई संसारी सार, रे मन संसारी सार। हे मन सुनरे, हे मन सुनरे सुनरे प्रज्ञा पुराण विचार, मन सुनरे प्रज्ञा पुराण विचार, मन सुनरे प्रज्ञा पुराण विचार, मन सुनरे प्रज्ञा पुराण विचार। दर्शक बंधु, जेतबेले प्रज्ञा पुराण रे उदाहरण दिया जाउछि धौम्य ऋषिंकर कथा को जेतबेले आसीछि जे सामाजिक परंपरा भितरे दाम्पत्य जीवन रे कौन कौन सबू हवा दरकार, या पछरे किछि कुरीति अछि कि से कुरीति के बदले देवा। कारण गोटे कुमारी झीटी किछि जानि नथिवो, तार मस्तिष्कर सेतिकी उर्वरता आसी नथिवो, शरीरर उर्वरता आसी नथिवो, बाहागर कौन गोटे जानि नथिवो, ता भितर ये जो भय को भर्ती कर देई आउ जन को बिक्री करदेला भली तार समस्त अधिकार को आमे जबरदस्ती मारिदबा, ये मध्य गोटे कलंक।
ଯେତେବେଳେ ବୁଝାଉଛନ୍ତି ଆଗ ଜମାନା ବଦଳିବ, ସେହି ସମୟରେ ଇଏ କଳଙ୍କିତ ପ୍ରଥା ଥିଲା ବାଲ୍ୟ ବିବାହ। ପଞ୍ଚମ ଷଷ୍ଠ ପାଠ ପଢ଼ୁ ପଢ଼ୁ ଝିଅଟି କିଛି ଜାଣିନଥିବ ଆଜ୍ଞା। ମୋ ମା ଯେତେବେଳେ 14 ବର୍ଷ ହେଇଥିଲେ ବିବାହ କରିଦେଲେ। ମୋ ବାପାଙ୍କୁ ହେଇଥିଲା ତାଙ୍କଠାରୁ ଡବଲ ବର୍ଷ, ବିବାହ କରିଦେଲେ। ସେତେବେଳେ ଆଜ୍ଞା କ'ଣ ହେଉଥିଲା ନା ଝିଅଟି କମ୍ ପୁଅଟି ବଡ଼ ହେଉଥିଲା, ବାହାଘର କରିଦେଉଥିଲେ। ଯାହାଫଳରେ ପୁଅ ଆଗେ ଚାଲିଗଲା ପରେ ଝିଅ ବୈଧବ୍ୟ ଦଶା ଭୋଗୁଥିଲା। ବହୁତ କିଛି କୁରୀତି ଯେତେବେଳେ ଥିଲା, ଧୂମ୍ୟ ଋଷି ମଧ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ବିଚାର ଅଛି ତି? କୁରୀତି କୁପ୍ରଥା କୁଚଳନ ଯୋଉଗୁଡ଼ା ଅଛି ତାକୁ ଟିକେ ମୂଳୋତ୍ପାଟନ କରନ୍ତୁ। ଆଉ ସବୁବେଳେ ଇଏ ନାରୀ କି ଆଗକୁ ଉଠେଇବାକୁ ପଡ଼ିବ। କାରଣ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ନାରୀ ଆଗକୁ ଯାଇନାହିଁ ମଣିଷ କିଛି କରିପାରିବନି। ନାରୀ କି ଆଗକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ସମୟରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ତୁମେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନାରୀ ଶିକ୍ଷାର ଅଗ୍ରଗତି କରିନ, ଇଏ ବାଲ୍ୟ ବିବାହ ପ୍ରଥାକୁ ଉଠେଇନ, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ହେଇପାରିବନି। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ କଥା ହୁଏ, ଜନସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି। ସେତେବେଳେ ତାର ନିୟନ୍ତ୍ରଣ ନଥିଲା। ଆଜ୍ଞା, ବିବାହ ଛୋଟିଆ ବେଳୁ କରିଦେବେ ଆଉ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ କରି ଚାଲିବେ। ସେ ନାରୀଟି ତା ଭିତରେ କ'ଣ ବିକଶିତ ହବ? ଇଏ ସବୁ ବଦଳିବା ଦରକାର ଥିଲା, ବଦଳିଛି ମଧ୍ୟ। କିନ୍ତୁ ବଦଳେଇ ନାହାନ୍ତି ଆମେ। କିଏ ବଦଳେଇଛନ୍ତି, କେମିତି ବଦଳେଇଛନ୍ତି? ବଦଳେଇବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ କେତେ ରୁଟି ବେଲିବାକୁ ପଡ଼ିଛି। ସେ ବିଷୟଟା ହେଉଛି ପ୍ରଜ୍ଞା ପୁରାଣର କଥା। ପ୍ରଜ୍ଞା ପୁରାଣରେ ଗୋଟେ ଜିନିଷକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବୁଝିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଟେ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଉଦାହରଣ ମାଧ୍ୟମରେ ଆମକୁ ବୁଝାଯାଉଛି। ଏଇଠି ଇଏ କରିଥିଲା, ସେଇଠି ସିଏ କରିଥିଲା। ଆଜି କହୁଛନ୍ତି ୱେଷ୍ଟବେଙ୍ଗଲର ଗୋଟିଏ ଜାଗା, ଗୋଟିଏ ଜିଲ୍ଲାର ନାଁ ହେଉଛି ହୁଗୁଳି। କହିଲେ ହୁଗୁଳି ଜିଲ୍ଲାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ ଜଣେ ମହିଳା ଯାହାଙ୍କର ନାଁ ହେଉଛି କୁମାରୀ ଧନବତୀ। କୁମାରୀ ଧନବତୀ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ ହୁଗୁଳିରେ। ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିସାରିଲା ପରେ ପାଠ ପଢ଼ିଲେ। ସେତେବେଳେ ଟିକେ ଆସିଲାଣି, ବଦଳି ବଦଳି ଆସିଗଲାଣି ଯେ ସ୍ତ୍ରୀ ପାଠ ପଢ଼ିବା ଦରକାର। କାହା କାହା ମନ ଭିତରେ ସେ ଚିନ୍ତନ ଆସିଲାଣି। ରାକେଶ ଭାଇ, ଆଜ୍ଞା, ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଗୋଟାଇ, ଆମେ କ'ଣ ଜଣକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ନା, ସେଇ ଭିତରେ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ତୁଳସୀରେ 2 ପତ୍ରରୁ ଆସିଲା ବେଳେ ଗୋଟେ ଝିଅ, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପାଠ ପଢ଼ା ଯାଉଛି। ସେଠି ପ୍ରଜ୍ଞା ପୁରାଣରେ ପ୍ରମାଣ ଦେଉଛନ୍ତି। ମାନ୍ଦ୍ରାଜ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରୁ ସେ MA ପାସ୍ କଲେ, MA ପରୀକ୍ଷାରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେଲେ। ଯେତେବେଳେ ନାରୀମାନଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଉନଥିଲେ ସେ ସେତେବେଳେ ପାଠ ପଢ଼ିଲେ। ଆଉ କହୁଛନ୍ତି କୁଇନ୍ ମେରୀ ମହାବିଦ୍ୟାଳୟରେ ସେ ଅଧ୍ୟାପିକା ଭାବରେ ନିଯୁକ୍ତି ହେଲେ। ତାଙ୍କୁ ଚାକିରି ମିଳିଗଲା। ନାରୀ ବି ଚାକିରି କରିପାରିବ, ଇଏ ପ୍ରମାଣ ମିଳିଗଲା। ମିଳିସାରିଲା ପରେ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଉଚ୍ଚ ପଦସ୍ଥ ଅଫିସର ବା ଉଚ୍ଚ ପଦସ୍ଥ କର୍ମଚାରୀ ଯାହାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ରାମା ରାଓଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ବିବାହ ହେଲା। ଏଇଠି ଆଜ୍ଞା କଥା ଆସିଲା। କହିଲେ ବିବାହ କଲେ ସେମିତି ଉର୍ବର ମସ୍ତିଷ୍କ ଥିବା ଜଣେ ପୁରୁଷଙ୍କ ସହିତ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ଯଦି ବୁଝାମଣା ଠିକ୍ ଥିବ, ଜଣଙ୍କର ପରାମର୍ଶକୁ ଆଉ ଜଣେ ସୁଚାରୁ ରୂପରେ ମାନୁଥିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଜଣଙ୍କର ପରାମର୍ଶ ଆଉ ଜଣେ ମାନୁଥିଲେ କ'ଣ ହବ? ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆପଣଙ୍କ ମନ ଭିତରେ ଏଇ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଥିବ କି ଜଣଙ୍କର ପରାମର୍ଶ ଆଉ ଜଣେ ମାନିବ। ଜଣେ ଗୋଟେ ଭଲ କଥା କହୁଥିବ, ଆଉ ଜଣେ ମାନିବନି। ଆଜ୍ଞା, ନ ମାନିଲେ ପୁରା ଗୋଟାଇ ଚକ ଇଆଡ଼େ ପଳେଇବ, ଗୋଟେ ଚକ ସିଆଡ଼େ ପଳେଇବ, ତାହେଲେ ସିଧା ଯିବ କେମିତି? ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଇଏ ଜଣେ କହିବ ଜଣେ ମାନିବ। ନହେଲେ 2 ଜଣ ଗୋଟିଏ ପ୍ରସଙ୍ଗ ରଖିବେ, 2 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ କଥାକୁ ସମର୍ଥନ କରିବା ପାଇଁ କେଉଁଟା ଠିକ୍ ଇଏ 2 ଜଣ ବସି ବୁଝାମଣା ଭିତରେ କରିବେ। ଆଉ ଜଣେ ଜବରଦସ୍ତି ଜଣଙ୍କ ଉପରେ ଥୋପ ପକେଇବ, ଆଉ ଜଣେ ଜବରଦସ୍ତି ମାନିବ, ସେଇଠି ଆଜ୍ଞା କାର୍ଯ୍ୟ ସଫଳ ହେଇପାରେନି। ସେଇଠି ଆଜ୍ଞା ବିଭ୍ରାନ୍ତିକର କଥା ସବୁ ତିଆରି ହୁଏ। ଆଜ୍ଞା, ଜବରଦସ୍ତିରେ କିଛି ବି ହୁଏ ନାହିଁ। ହଁ, ସେଇ କଥା ବା। ଜଣକ ବିନା ଇଚ୍ଛାରେ ଯଦି କିଛି ହୁଏ ତ ମହାଭାରତ ବି ହେଇଯିବ। ସେଇଠି ସୃଷ୍ଟି ହୁଏ ପ୍ରୋବ୍ଲେମ, ସେଇଠି ସମସ୍ୟା ସବୁ ଆସି ପହଞ୍ଚିଯାଏ। ଆଜି ଧନବତୀ ଯେତେବେଳେ ବିବାହ କଲେ ରାମା ରାଓଙ୍କୁ, ଏ 2 ଜଣ ଯାକ ପ୍ରଥମେ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ଆଗେ
कथा रहिला तुमे भी चाकरी करछ मो भी चाकरी करिछि दी जण जाक आमे चाकरी करिछंदी आमे दुई जण जाक संसारी सहित कर्मठ भी स्त्री कहब मु भी चाकरी करछि आसी पहुँची गले मु कहीं काम करी स्वामी कह मु चाकरी करछि आसी पहुँचले मु कहीं काम करी ना ना एमिति नहीं ये दी जण बसिले कौन कराहब कहले आमे दी जण जाक चाकरी करिछन आम दी जनकर जीविका दी जनकर जो उपार्जन जनक उपार्जन रे मोर परिवार चलिबो कौन कहले जनक उपार्जन रे परिवार चलिबो आज्ञा आउ जनक उपार्जन रे समाज सेवा हो जदि आमे या करिबा ताले तमर परामर्श कौन आगे स्वामी देले स्त्री की कथा स्त्री भारी खुशी हेले देखंतु आज्ञा जदि एका मेंटालिटी रा दी जण पहुंची जाती आज्ञा जीवन शय गाड़ी चलिबो कहीं ना मु जा एमन भावु थाए जहाँ काले प्राप्त हुए ताहा स्वामी तो कहीदेले स्त्री आगु भावुले ये समाज रे किछि कुप्रथा अछि ये समाज रे किछि कलंक अछि आकु उठिया मत टिके केंदी सहयोग मिलंतानी ए समय स्वामी हाथ बढ़ाई देले कहले जनक पैसा रे घर चलिबो जनक पैसा समाज को लागिबो कहले बढ़िया कथा सी कौन कले ए बाल्य विवाह प्रथा को विरोध करिले नारी उत्थान पाई की योजना करिले जय जय जगन्नाथ जगतर नाथ सभी कुहती तुमको अनाथर नाथ ए नारी समाज को जाति उन्नत करिवा कुसंस्कार धीरे धीरे लोप पाई जीवा जय जय जगन्नाथ जगतर नाथ सभी कुहती तुमको अनाथर नाथ। दर्शक बंधु देखंतु कहले जनकर उपार्जन रे घर चलिबो जनकर उपार्जन समाज को जीव घरणी आउ टिके बुद्धिमती थिले कहले मु उपार्जन करिक आनी समाज रे 5 जण लोकन को बांटी भी पैसा गरीब लोक समाज रे को कामटा आइ परनी स्कूलटा आइ पारुनी कि कोडी विद्यालयटा हेई पारिलानी किबा कोडी डाक्तरखानाटी हेई पारलानी मु ताकू तैयारी करिया पई पैसाटा देबी मु चाकरी करी पैसा कहीं देवी ये विद्यालय तैयारी हो सारा पर से पाठ पढ़िया भी लोक न मु ये विद्यालय तैयारी कले लाभ कौन गोटे काम करवा जदि समाज को जनकर पैसा जीव से जनकर समाज सेवा ही करवा दरकार तेणु मत छाड़ दियो मु समाजर सेवा करी स्वामी कथा दे दिले ठीक अच्छे मो पैसा रे घर चलू तुम्हें जाओ सामाजिक सेवा कर ता पर दिन गले रिजाइन दे देले चाकरी कहले मोर आ चाकरी करिया दरकार नहीं रिजाइन दे दे आसिक कौन कले कहले जो बाल्य विवाह प्रथा बुली बुली करी किए तार पुओ झील को छोटिया बेले बाहर कर पहुँची गले से कुमारी धनवती से पहुँची गले बाल्य विवाह ये हूँ सामाजिक कलंक कौन पाई ये विवाह हम सांगे सांगे पुलिस रे कंप्लेन दियो बाल्य विवाह प्रथा को उठिया पड़ो सबु जगार जा पहुँचिकी उठे देले जिते नारी माने पाठ पढ़ी पारे ना से जबरदस्ती नारी मानक स्कूल खोलिले कहले ये नारी ही पाठ पढ़ो नारी मध्य शिक्षित हवा दरकार जेपर्यंत दर्शक बंधु सत होची आमे आज पर्यंत डिंडिम पिटुलु यदि नारी हम पाठ ही देश जीव आगे यह निश्चित सत्य किंतु पाठ पढ़िबार माने नुह उशृंखल हवा पाठ पढ़िबार माने नुह निजर औद्धत्य देखा शिक्षित हवा बहुत भल अनेक लड़ी लड़ी आमको आज यही पर्यंत पहुँची आमे जदि तार उपयुक्त व्यवस्था न करिवा ताकू जदि उपयुक्त व्यवहार न करिवा ताकू जदि जीवन रे आमे आम दैनंदिन जीवन रे तार मूल्य न देखैबा ताले जो माने आज्ञा लड़ीथिले ताकू दुख लागीबनी नारी शिक्षा पाई आगु को बाहरिले कौन कले प्रथमे ना नारी समाज को आगे उन्नत करने को पड़ो ए नारी घर भितर बही
पुरुष जहाँ कहूँ नारी सेया करुच्ची। अरे नारीर भी गोटे मन अच्छी, नारी भी गोटे मनीष, स्वाधीन भाव में बंचार तार भी अधिकार अच्छी। ता बिना इच्छा पुरुष जिते जहाँ कह नारी कर एमती तो करावनी। सी कौन कले ना गोटे इंडियन वोमेन्स एसोसिएशन बनैले। ये सब नारी माने आसी तुमर अभियोग कर नारी मान को सी निजे निजे टिप्स देले तुमको आगू को जीवार अच्छी। आउ ता सहित ये बाल्य विवाह प्रथा को रोकवा प्रत्येक माँ मैंने आगे बुझा दरकार। दर्शक बंधु आजिकल किए कहार शत्रु कहले गोटे पुरुष कम पुरुषंकर शत्रु थे, किंतु समाज रे यदि शत्रु आम खोजे गोटे नारी ही नारीर शत्रु, सासू ही बोहूर शत्रु, ठीक बोहू ही शाशुर शत्रु। ठीक कथा। पेटरे छुआ अच्छे आगे किए मारिदेवा कहूँ आइला किए ना, जदि गर्भ भितर गोटे झील हम जानिले आगे से घरर वयोज्येष्ठ जी थी माँ गोटे सी गोटे झील होती आउ गोटे झील बजा ता पूर्वर ताकू से आत्महत्या करने कहीदे मारदी नचेद जी गर्भधारण करते कष्ट कर पिलाटी दुनिया देखिया पूर्वर सी ही आज्ञा परामर्श दब मारिदेवा। आसवा पूर्वर गोटे से नारीटी ताकू ही मारिदेव दुनिया देखी न कि भूल करी आसिया पूर्वर मते मारिदेल आज्ञा ये से नारी कौन सी पुरुष आज्ञा कहबनी, कारण पुरुष विपरीत लिंग को बहुत भल पाए। पुरुष केबे कहबनी नारी समाज न रहू, किंतु नारी चाहूथिव नारीर शत्रु। से आज्ञा कहले ये कम बयस विवाह करने नारी माने ही आगे कह मो झील एडिटा बाहर कर दियो। तेणु से नारी की आगे शिक्षा देवा दरकार। आज्ञा तो तू जिंद हैरान अच्छु तू कहीं चाहूँ तो झीटी हैरान हो, तो झील को पाठशाठ पढ़ा ताकू योग्य कर ता भीतर विचार बुद्धि आसू। ये एतिकी करू करू आउ सबुठ बड़ कथा 10-15 संतान जन्म करिया कहले एगुड़ा भी भल नुह। ये नियंत्रण हवा दरकार। हम केमिति ये जनसंख्या को नियंत्रण करने गोटे नारी चाहिए आज्ञा हम आज्ञा जनसंख्या नियंत्रण हवा दरकार कि नहीं आज्ञा। से तो नियम होइछि ना आमे दुई आमर दुई। हाँ नियम बाहरिला तापरे ना आज्ञा ये माने लढ़ीले आगे आज्ञा ए माने लढ़ीला परे तापरे आज्ञा नियम तैयारी हैला। आजी ये माने कहउछन्ती आजी आज्ञा कर नियम हैला पर लोक ताको उल्लंघन करी करू एबे भी चलचंती। आमे दुई आमर 5 हे कोची दिथिबे जो मानकर भाबुथि हमर 4टा झियो हलानी पुओ गोटे हो बोली भाबिकिरी 5 संतान जन्म होते ना आज भी अच्छा, किंतु को माने अच्छा आज्ञा जो माने ये राज्य भितर बाहर आसी रही से माने आज्ञा नियंत्रण करूना सरकारी नियम गोटे हवा दरकार। आज कुमारी धनवती तो बाहरी पड़गले एवं सी कौन कले ना इंडियन वोमेन्स एसोसिएशन बनई दे सारा पर आउ गोटे समिति तैयारी कले। से समितिर ना रखिले बाल विवाह और परदा प्रथा विरोधी समिति। यही बाल विवाह प्रथा को उठेया गोटे समिति गठन कले। जितेबाला ये समिति गठन करी से समिति सबू जो मानकर बुद्धिजीवी माने अच्छा आगे रखीदे कहले आज्ञा आपण ही यही सचेतन अभियान टाक तैयारी करंतु आउ केही बाल्य विवाह करिवे नहीं। बाल्य विवाह नक आज्ञा उपयुक्त बयस आसु विवाह करिया सबु किछि नुह। आगे 25 वर्ष पर्यंत जो ब्रह्मचर्य पालन करने कथा अन्यून से ही पर्यंत पुओ झील थांतु सेतिकी आपण दियंतु। एथिरे तांकु मध्य अनेक सहमति करी एटाकु मध्य सरकारी तरफ रे केमिति लागू हम से प्रयास चालू है। जितेबाला तांकर धीरे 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 समाज सेवा बढ़ी बढ़ी चलला यही समय जानी बंगला रे दुर्भिक्ष पड़ा। जितेबाला दुर्भिक्ष पड़ा सी कौन करेंगे दुर्भिक्ष लोक को साहाय्य करने से लोकों सब जो धनवान लोक थे सी धनवान लोकों पाखु किसी सहयोग आनिले आर जो कार्य करी करी चलिले ना भारत सरकार बहुत खुशी हेले। खुशी है कौन कले ये जो बाल्य विवाह प्रथा को उच्छेद करी नारी शिक्षा को नारी मान को जागरण करने जितेबाला कुमारी धनवती लगिगले
ଭାରତ ସରକାର ତାଙ୍କୁ ପଦ୍ମଭୂଷଣ ଉପାଧିରେ ବିଭୂଷିତ କଲେ। କହିଲେ ତୁମେ ପଦ୍ମଭୂଷଣ ପାଇବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ। ଆରେ ତୁମେ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ କାମକୁ କରିପାରିଲ ସାମାନ୍ୟ ଗୋଟିଏ ମହିଳା ହେଇକିରି। ଆଉ ଅନ୍ତରାଷ୍ଟ୍ରୀୟ ପୁରସ୍କାର ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦିଆଗଲା। ତାଙ୍କୁ ସମସ୍ତେ କହୁଥିଲେ କେଶରେ ହିନ୍ଦ, ଏଇ ନାମରେ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଉଥିଲା। ଆଉ ସିଏ ଏତେ ଅନ୍ତରାଷ୍ଟ୍ରୀୟ ପୁରସ୍କାର ହେରିକା ପାଇସାରିଲା ପରେ ବି ନିଜକୁ ପରିବାର ଭିତରୁ ଆଜ୍ଞା ଅଲଗା କରିନଥିଲେ। ଏଇ କଥାଟା ହିଁ ଧୌମ୍ୟ ଋଷି କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। କହିଲେ ଜଣେ ଏତେ ସବୁ କରିଥିଲେ, ରହିଥିଲେ କୋଉଠି? କ'ଣ ଘର ଛାଡ଼ି ପଳେଇଥିଲେ? ନା, କୋଉଠି ରହିଥିଲେ? କହିଲେ ପରିବାର ଭିତରେ। ପରିବାର ଭିତରେ ଥାଇ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସ୍ୱୀକୃତି ନେଇ, ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ମନମାନି କରିବାନି। ସ୍ୱାମୀଙ୍କ ଠାରୁ ସ୍ୱୀକୃତି ନେଇକିରି ଯାଇଥିଲେ ଏଇ କାମ କରିବା ପାଇଁ, ଯେଉଁଠିକି ପଛପଟରେ ମଧ୍ୟ ସ୍ୱାମୀ ସହଯୋଗ କରିଥିଲେ। ହଁ, ଯେତେବେଳେ ଦୁର୍ଭିକ୍ଷରେ ସହଯୋଗ କଲେ ଆଗେ କାହାଠାରୁ ପଇସା ନେଲେ? ନିଜ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପକେଟରୁ ପଇସା ନେଲେ। କହିଲେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିବା, ମୁଁ ତ ନିଜେ ଚାକିରି ଛାଡ଼ି ଦେଇଛି, ତୁମକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ସ୍ୱାମୀ ମଧ୍ୟ ହାତ ବଢ଼ାଇଥିଲେ। ସ୍ୱାମୀଙ୍କର ଥିବା ବଡ଼ ବଡ଼ ଯେଉଁମାନେ ଧନୀ ଲୋକଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ, ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କ ସହିତ ଯାଇ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ପଇସା କଲେକ୍ସନ୍ କରି ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ସହଯୋଗ କରିଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ସିନା ସେ ଅନ୍ତରାଷ୍ଟ୍ରୀୟ ପୁରସ୍କାର ପାଇଥିଲେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରିବାର ଭିତରେ ଆମେ ଅଛନ୍ତି, ଯଦି କେତେବେଳେ ସମୟ ମିଳୁଛି ଆଜ୍ଞା ପତି ପତ୍ନୀ ବଢ଼ିଆ କରି ବସି ଟିକେ ପରସ୍ପରକୁ ଆଲୋଚନା କରି ଉତ୍ତମ ବୁଝାମଣା ଭିତରେ ଆସନ୍ତୁ। କ'ଣ କରିବା କ'ଣ ନ କରିବା ଗୋଟେ ଯୋଜନା ତିଆରି କରନ୍ତୁ, ଗୋଟେ ପ୍ଲାନିଂ ତିଆରି କରନ୍ତୁ, ଆଉ ଜଣେ ଜଣକୁ ସହଯୋଗ କରନ୍ତୁ। ଯଦି ଜଣେ ଭଲ କାମ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି ନା, ସେ ଭଲ କାମ ପୁରୁଷ କଲେ ନାରୀ ସହଯୋଗ କରୁ, ନାରୀ କଲେ ପୁରୁଷ ସହଯୋଗ କରୁ। ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ କୁମାରୀ ଧନବତୀ ପଦ୍ମଭୂଷଣ ପୁରସ୍କାର ପାଇଲେ, ଯେତେବେଳେ ଆଜ୍ଞା ଅନ୍ତରାଷ୍ଟ୍ରୀୟ ପୁରସ୍କାର ପାଇଲେ, ଆଜି ବହିରେ ତ କିଛି ନହେଲେ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀଙ୍କ ନାଁ ଆସିଲା ନା ନାହିଁ? କାହିଁକି ରାମାରାମଙ୍କ କଥା ଆସିଲା? ନା ଧନବତୀଙ୍କ ସ୍ୱାମୀ ବୋଲି। ଆଜ୍ଞା ଜଣେ ଉଠିଲେ ଆଉ ଜଣେ ଅଟୋମେଟିକ୍ ଉଠିଯିବେ। ତେଣୁ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ନିଜକୁ ଯେତେବେଳେ ସମ୍ମାନ ପାଇବାକୁ ଚାହିଁବେ ନା, ଆପଣ ଆଉ ଜଣଙ୍କୁ ଟିକେ ଉପରକୁ ଉଠେଇ ଦିଅନ୍ତୁ, ଅଟୋମେଟିକ୍ ଆପଣ ଉଠିଯିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଇ ବୁଝାମଣା ଭିତରେ ବଢ଼ିଆ କରି ରୁହନ୍ତୁ। ଏଇ କାମନାର ସହିତ ଆଜିର କଥାକୁ ଏଇଠି ରଖୁଛୁ। ବିଦାୟ ନେବା ପୂର୍ବରୁ ଚାଲନ୍ତୁ ଦୁଇବାର ଭଗବାନଙ୍କର ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରିବା। ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ଭବତାରାୟଣ, ପ୍ରଜ୍ଞା ନାରାୟଣ ଭବତାରାୟଣ, ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ଶ୍ରୀମନ୍ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ, ଶ୍ରୀମନ୍ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ବିଦାୟ ନେବା ପୂର୍ବରୁ ସେଇ ଅମୂଲ୍ୟ କଥାଟି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯେତେବେଳେ ଆମେ ଘର ବନାଉଛନ୍ତି, ନୂଆ ଘରଟିଏ କରୁଛନ୍ତି, ଯଦି ନୂଆ ଘର କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ଅଛି, ସେ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ଗୋଟିଏ ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ ଲଗାନ୍ତୁ। ଅନେକ ଲୋକ ଆଜ୍ଞା ବିନା ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ ନ ଲଗେଇକିରି ଘର କରିଦେଉଛନ୍ତି। ଜାଣିଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଯେତେବେଳେ ବାହାର ଶତ୍ରୁଙ୍କର କିଛି ଦୁଷ୍ପ୍ରବୃତ୍ତି, କିଛି ନକାରାତ୍ମକ ଚିନ୍ତନା ଆସିବ, ଅଟକେଇବ କିଏ? ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅସୁବିଧାରେ ଆପଣଙ୍କୁ ଅଟକେଇବ କିଏ? ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ। ଆଜ୍ଞା ଘରେ ବାହାର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ଚାରିଟିକିଆ ଯେଉଁ ରହିଛି, ସେଇଟା ଦ୍ୱାରା ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ ଲଗାନ୍ତୁ। ଘରକୁ କୌଣସି ବି ଅସୁବିଧା ଆସିବ ନାହିଁ, ସେ ରକ୍ଷା କରିବ। ତା ସହିତ ଘରକୁ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ଆସିବେ କିମ୍ବା ଘର ଭିତରୁ ଯେଉଁଠି ବାହାରକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଏଇ ଏରୁଣ୍ଡି ବନ୍ଧ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଅଶୁଭର ସୂଚନା ଦେବ। ବୁଝିପାରିଲେ? ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହେବ। ରହୁଛୁ ଆଜ୍ଞା, ନମସ୍କାର। ଓಂ ଶ୍ରୀମତ୍ ପ୍ରଜ୍ଞା ପୁରାଣାୟ ନମୋ ନମଃ।